सारे गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। राम। बेबे, इब गामां के मजाक, इसे मजाक होवै हैं गामां के। तो ये बोले हंसण खातर हों सै, और इसी इसी बात तो क्यों हों थी, फिर हंसी मजाक हो। मजाक सै। तो बेबे, एक जाट का और एक बनिए का प्यार था। अच्छा। और वे खूब लाडे। हाँ। और वे बनिए पर सामान ल्याया करता। अच्छा। और वे बिकाल भी बनिए की थी। अच्छा। और जाट की। फिर क्यूकर मानगा बनिया? बनिया तो बनिया, आपां जाट। हाँ, सही बात। दोनों का मेल था। और लेण देण हुआ करे। और लेण देण हुआ करे, बनिया बिना हमने सदा ना, बनिया ने म्हारे बिना सदा ना। हाँ, सही बात। तो बेबे ये तो हुआ ही करे। हाँ। और तब बेबे इब घणे रुपये हो गए बेबे, बनिया भी के करे बेचारा जाट नै, नरे ली गया, ली गया। हाँ, दिए ना। दिए ना। हाँ। और तो बेबे वो टोकै सारी हाण, देख भाई, आपां ढब्बी सां, हाँ। फिर बेबे पैसे तो देणे पड़ेंगे, हिसाब करया। हाँ। और तो उसने बोला, कोन्या भाई, आगे फसल होगी जब दूंगा, आगे फसल होगी जब दूंगा। और तो वे कई दिन ला दिए। बनिए की घरआळी गुजर गई। अच्छा। और तब बेबे, ये वो जाट सोची गया, बनिए घरआळी गुजर गई, बनिए घरआळी गुजर गई, जाणा तो चाहिए तन्नै दाग पे। हाँ, हाँ। और वे दाग पे डगर गया वो। हाँ। वे चढ़िया हम जा लिए ना जब, जब जाट का दिमाग काम कर गया। अच्छा। बनिए तै न्यू बोल्या कान में, बोले, हने के तो मेरा वो कर्जा माफ कर दिए, ना इब आग में कूदूंगा और न्यू कह दूंगा, ये तो मेरे गैल्यां थी कदे तो प्रेम था म्हारा तो। हाँ। मैं तो जाए तो इनका जाया करदा रोज। हाँ, बड़ा दिमाग लाया। और अक बोल्या, मैं तो गैल जलूंगा, हाँ। और रोऊंगा, रुदन मचाऊंगा, हाँ। और ये आदमी पकड़ेंगे मन्नै और तेरी बेइज्जती होगी। अच्छा। वो न्यू बोल्या, मेरे भाई, किम्मे ना दिए या बेइज्जती ना करिए रे मेरी, मैं तो कलम फेर दूंगा। अच्छा। और तब बेबे जाट का तो आ गया जी सा। हाँ। और तब बेबे जाट तो खूब राजी हो रहा। और वे साल दो साल पाछे बेबे वा जाटनी नै भी मरणा ही था। हाँ, मरणा ही था। हाँ, तो वे बनिए नै बेरा पाट्या के वा जाटनी गुजर गई, न्यू बोल्या, आज देखूंगा मेरे साले नै सारे पे कलम फिरवा ली। हाँ, स्याणा लिकड़्या बनिया पे, बनिया का तो बावन बुद्धि। बावन बुद्धि हो, जब जाट अकड़ गया तो बनिया का तो बावन बुद्धि। हाँ। नरमाई तै काम लिया रे बनिया। हाँ। और तो बेबे, ये वो दोस्त था भी, हाँ। आ गया वो भी दाग पे। तो जाट तै कान में जाके न्यू बोल्या, एक कान आइयो रान। थारे न्यू लखाऊं के कहवैगा बनिया। न्यू बोल्या, के तो मैं आधे दे दिए, अर नहीं तो मैं कहूंगा, या जाटनी तो मेरे धोरै रोज आया करती, हाँ। मेरा इसका लाड था, मैं तो मरूंगा, हाँ। जाटनी के गैल जलूंगा। और वे उसका भी पसीना आ गया जाट का। न्यू बोल्या, अरे बनिए, बोल्या, बेइज्जती ना करिए मेरे भाई, तेरे आधे तो दे दूंगा। ले, आधे की हाँ भरवा ली। आधे की हाँ भरवा ली बनिए नै फट दे ही। हाँ। अब तो वे ढब्बी थे, वे सध गया, जम सध गई। चल, कोई बात ना, बेइज्जती कोई सा की हुई ना। काम चल गया। और तब वे ही बात सुना बे हमला। एक बात बताऊं? बता। एक गांव में किसान था। अच्छा। और बेबे उसका एक लड़का था। अच्छा। अच्छा बेबे, वो अपना बढ़िया पढ़ा लिखाया और फिर वो नौकरी लाग गया कंपनी में। बेबे ब्याह दिया, ब्याह दिया तो बहू बहुत बढ़िया आई, बहुत भाग आली बहू। बेबे अच्छे अपने सासू ससुरा की सेवा करे। वा न्यू बोली के ल्या ना मैं भी नौकरी कर लूं कंपनी में, मेरी सहेली की कंपनी सै। न्यू बोल्या के ना, मैं भतेरा कमा लूंगा, तू तो आड़ै मेरे माँ बाबू की देखभाल कर अर आड़ै ही रह। तब बेबे वो नाट गया नौकरी तै। वो 3-4 साल हो गए उसके बालक ना हुए। अच्छा, बालक कोनी हुए? बालक ना हुए। वा न्यू बोली, चाल ना डॉक्टर कै, आपां टेस्ट करवा के आवांगे। हाँ, सही बात है। न्यू बोल्या, चाल तो करवा आवांगे। इसा सूत सध्या बेबे, छोरे में तो कोई कमी ना, और उस बहू में कमी होगी। अब इसका बच्चा पैदा नहीं हो सकता। ओहो, वा इतनी रोई कि बस बहुत घणी रोई, चाला पाट गया भाई। न्यू बोल्या, क्यों रोवै सै? कोई बात ना, हमने बालकां की जरूरत नहीं, तेरा मेरा बहुत प्रेम सै, हम अपनी जिंदगी न्यू काट लेंगे। ना, वंश बेल तो ना चली। उसका बस यो है भाई, काट ले तो लोग काटण भी दें। काटण भी दें। ये समाज बड़ा कसूता है। समाज में बोले कुत्ता माँ मानिए है। हाँ, वो ही तो। फिर जी एक दिन वा उसका पाछे ही पड़ी रही, न्यू बोली, तू दूसरा ब्याह करा ले, दूसरा ब्याह करा ले। वो इतना नाटै, राण दे, मन्नै राजे महाराजा की बात सुण रखी सै, उनने ब्याह करा के ना दूसरा बहुत पछता रहे सै। घणी दुखी हुआ। हाँ, घणी दुखी हुआ करती। फेर न्यू बोल्या के ना, देखी जाएगी जो भी कुछ होगा। मेरी बाहण सै, उसने लियाओ। न्यू बोल्या, बाहण तो दुखी करेंगी, कदे तेरी गैल भी न्यू बण जा, फिर मैं फंस जाऊंगा, मैं कुछ नहीं कर सकता फिर। न्यू बोली, ना, देखी जाएगी, लेकिन वंश बेल तो चले जाएगी। न्यू बोल्या, जा, तेरी बाहण राजी हो, हाँ भर ले, पूछा। पूछा, और ना तो कोई जरूरत ना, मैं और कोई किसे तै नहीं कराऊंगा ब्याह। बेबे, उसके माँ बाबू भी न्यू बोले, कोई बात ना बेटा, करा ले, देखा अपने वंश बेल तो देख जरूरी सै, बुढ़ापा का सहारा भी बेटा तमने भी चाहिए। बेबे, हाँ भर ली उसने। वा डगर गी बेबे अपने घरां। उड़े जाके ना अपनी माँ तै बोली, के आई माँ, मैं तो एक काम आई सूं। अक बोल बेटी। अक मेरे तो देख बालक कोन्या होया। अक अच्छा ही। अक हाँ, डॉक्टरां ने मना कर दिया। हाँ। फिर न्यू बोली, मेरी बेबे ने लेण आई सूं, मेरी बेबे ने दे देना तो उसका। न्यू बोली, दे बेबे, तेरी बेबे ने बूझ ले। हाँ, या बात तो वाई बताओगी। हाँ, वाई बताओगी। हाँ। फिर बेबे उसतै लागी बूझण, बोली, आए, तू ब्याह करा ले तो बेबे मौज सै, देखी से बढ़िया आदमी सै, और क्यां की कमी नहीं, कोई है भी नहीं, और मेरे तो बेबे बालक ना हो, जा तू ब्याह करा ले तो। वा मान गई बेबे, न्यू जब तो दोनों बाहणां का प्यार था। प्यार था, नहीं। अब दुख ने समझे थी बेबे। हाँ, दुख फिर हो है, जड़ में आया पाछे। फिर जड़ में आया पाछे मुश्किल हो सै। फिर जीजी वा न्यू बोली, ठीक सै, करा लूंगी। ब्याह ले गए बेबे, ब्याह ले गए तो ठीक ठाक अपना रहण लग गए, बढ़िया। बेबे, इसी मालिक की माया हुई, अक एक साल पाछे जोड़िया छोरे हो गए। अच्छा, दो छोरे दिए। जो पाछे ब्याह उसे का? हाँ, बाहण का। अच्छा, ठीक, ठीक। हाँ, उसका हो गए बेबे, दो छोरे हो गए। दो छोरे हो गए, ठीक, बड़ी खुशी मनाई। बेबे खूब प्यार तै रहवे दोनों बाहण, पाले बेबे बालकां ने खूब, खूब। उसके सासू ससुरे राजी हो रे, खूब घर आला मौज होगी, कोई किसी चीज की कमी नहीं। बेबे हो गए वे 2-2.5 साल के, पाए चालण लागे। एक दिन उनमें तो बड्डा छोरा चाले था ना, तो वो पड़ गया। अच्छा। और पड़ गया तो बेबे उस बड्डी माँ ने तो कोन्या देख्या। हाँ। और बेबे छोटी ने सोची के ओहो, इसने देख लिया, देख ठाया कोन्या। उसके मन में बस उस दिन कपट आ गया के ओहो, या तो देख के राजी कोन्या, या तो देख के राजी। मेरा छोरा पड़ा, ठाया कोन्या। फिर बेबे उसके गैल्या बहुत लड़न लग गई। हाँ, कसूती लड़ाई करन लग गई। बस, आए तन्ने ठाया कोन्या। मन्ने देख्या कोन्या। हाँ, वा न्यू कह मन्ने देख्या कोनी। तन्ने देख्या है, तन्ने ना ठाया है, बस ये ले आए। बस इस बात पर बस उनकी रोज लड़ाई रहती, रोज लड़ाई रहती। बेबे वा न्यू बोली, के रहा हो? हाँ, वो न्यू बोल्या, देख्या, मैं तन्ने नाटूं था, और तू मानी नहीं, ईब के करेगी? न्यू बोली, के करूं, या तो बसण नहीं दे। फिर वा न्यू बोली, के तो या रहेगी, के मैं रहूंगी। अब बस ये तोड़ हो है। बस ये हो सै बेबे। फिर वा न्यू बोली, ना जीजी, तू तो देख रहे जरूरी आड़े। आपस में तो पहले भी हुआ करते, राजे महाराजा के थे ना, जब भी, हाँ, जब भी के यार होगी, के मारूंगी। हाँ, जब बता। घरू की माँ का नहीं न्यारा, हाँ, चढ़वा दिया। न्यारा चढ़वा दिया था। ए वा न्यू बोली, ठीक सै बेबे, तू तो क्यों जावे, मैं चली जांगी। और तू तो अपने बालकां ने पाड़ बेबे, देख भी बूढ़ा बुढ़िया की सेवा करिए। न्यू बोली, कोई आट कोन्या, तन्ने माफ तो लिकड़ गया। लिकड़ जा आड़े तै। वा डगर गी बेबे, वा घर ने ना गई। अच्छा। घर ने नहीं गई, उसका गई, वा अपनी सहेली धोरे गई। जो कंपनी की मालिक थी। हाँ, मालिक थी। उसका धोरे जाके ना रोण लग गई, आए न्यू क्यों करे बेबे, के बात लागी? न्यू बोली, बस पूछे मत, मन्ने उसका दूसरा ब्याह करा दिया। और बेबे उसने तो मैं कोन्या रहण दी, भाई चाला ही पाड़या। बेबे, तू मन्ने नौकरी दे दे। न्यू बोली, हाँ, सही दूंगी बेबे, ठीक सै, तू रह आड़े, मेरे धोरे रह इतने। वा बेबे एक महीने तक उसने नौकरी करी, जब तक तनख्वाह ना मिली इतना उसका रही। हाँ, सौ कमरा पर। हाँ, फिर जी उसने अपना कमरा ले लिया, अलग तै रहण लग गई। कई साल हो गए, हो गए बेबे, वो बालक भी स्कूल में जाण के। हाँ। उसने तो वा ही लड़ाई करनी, वा फिर उसके अपने सासू ससुरे गैल लड़न लग गई। हाँ, उन्हें तो कोई ना कोई पाए जा। न्यू बोली के बता, ईब तो टिक जाए, तो तेरी बाहण गई भी, इनकी गैल क्यों लड़े सै? जय बिमला, एक बात सुनिए, पहले तो बाहण गैल लड़ी और फिर सासू ससुरे गैल लड़ी। और जब सासू ससुरे मर गया ना, फिर पति ने नहीं जीण दिया कर, फिर ये जीण ना दिया। हाँ। फिर जीजी वा तो न्यू बोली के इनमें बालकां ने लेकर मैं तो शहर में जाऊंगी। उसकी नौकरी बढ़ गई बेबे, वो कंपनी में बड़ा अफसर लग गया। न्यू बोली, आए, उड़े चालांगे, अपने बालकां ने शहर में पढ़ावांगे। वो न्यू बोल्या के आड़े मेरे माँ बाबू? न्यू बोली, ना। वा रोज लड़ाई करती। माँ बाबू ही परवाह ना हो। हाँ, वो माँ बाप न्यू बोले, अक तू ए बेटा, न्यू कर, इसने ले जा, हम तो आपे ही रोटी पो लेंगे और आपे ही कर लेंगे, बता म्हारे चाल सै। करण के रह रही, हाँ। तू इसने ले जा बेटा, या तो म्हारा घणा जी दुखी करे सै। ठीक सै, तो मैं ले जाऊंगा। ले गया बेबे, उड़ै रहण लाग्गे, पढ़ण लाग्गे, बाळक हो गए तीसरी चौथी में। उड़ै बेबे जाए पाछै उसका किसे के साथ गलत संबंध हो गया। ये बेबे गैर चलन चाल ली। गैर चाल। ओ तेरा गजब। वो तो बेचारा ड्यूटी पर जावे, और वाने कमी देख, इतनी बढ़िया मौज होते हुए भी सब पाछे तो और कोई आ जावे। पाछे तो और कोई आ जावे दिन में। बेबे न्यू होते होते कई दिन हो गए ना, घणे दिन हो गए, जब उन्होंने तो सलाह मिलाई कि भाई मैं भाज जाएंगे अड़े तै। ओहो। और पड़ोसी देख्या करते। पड़ोसी न्यू ना कहवैं, हाँ। अब वा न्यू कह, म्हारी लुगाई पै इल्जाम लगावै सै। डरते ना बताओ। जमला मन्ने कह दी थी एक जणी बाबत। हाँ। बहुत मुश्किल तै पैंडा छूटा था। अच्छा। हाँ। हाँ। अब सच्चाई बताने में भी कसुता काम हो जाए। सच्चाई ना बताओ, आंख्यां पट्टी बांधनी पड़ै है। बांधनी पड़ै सै जी, जी, के करै। फिर बेबे, इसा सुत बैठा के वो तो सारा अच्छा बढ़िया बढ़िया सूट रा अपना भर बैग और ले वा सारे गहने और वा तो बेबे भाजगी। छोड़ के बालकां ने, फूल से बच्चे दोनों, वो स्कूल में जा रहे। एक बात बता, मन में नया बात बता दूं। जब ये आंख्यां पट्टी बंद है ना, तो बच्चे के प्यारे लागते हैं। हाँ। मर जावां बच्चे के मारे। पर जब आंख्यां पट्टी बंद है ना, वो बच्चे जब याद क्यों नहीं आते उनका, वो पूछो ना कि बात किसी ने, हाँ, थारे ये बच्चे याद नहीं आते बेरा है ना, क्या तो कोनी आते उनका याद है, इतने प्यारे बच्चे। और तभी वे, वो तो भाजगी, भाजगी तो आए बच्चे स्कूल में तो, बेबे कोई भी ना पाया। खित गई मम्मी, मम्मी। पड़ोसी आए, रोवैं कसुता डाड़ के, के हो गया, के हो गया? उन्हें देखी बेबे वा जामती। वा बोली, बेटा, तेरी मम्मी तो कोन्या, आ कित गई? वो जो थारा अंकल आया करता ना, उसके साथ जा रही सै। आ जाएगी, बस रो मत, चुप हो जाओ। वो चुप कर दिए। बेबे सांझ का आया ड्यूटी पर तै, और आण के नै वो बोल्या के, रोण मंडगे बालक, आ के हुआ बेटा? अक मेरी मम्मी कोन्या, न्यू कह सै एक अंकल के साथ गई, आ जाएगी। और वो इब तक ना आई पापा, बेरा नी मेरी मम्मी कित गई, बहुत रोवे, बहुत और बालकां का तो याद आवे है, बालकां का तो बच्चे रोवे इतना तो माँ पाड़ जितना। हाँ, बहुत। अच्छा बेबे, फिर पूछ के आया पड़ोसियां ने, अक किस अंकल गेल्या गई इनकी मम्मी? न्यू बोले, हम तो तेरा आगे पहले भी बतावां है, तो फिर तू विश्वास ना करे। अर वा तो रोज एक आदमी आया करता, अर वा तो उसकी गेल्या गई। न्यू बोले, ओ तेरा भला हो जा, चाला कर दिया। तमने बतानी चाहिए। तमने बतानी चाहिए थी, बस हमने तो चाहे म्हारी गलती ला, चाहे हमने डर ला, अक दे लड़ना पड़े। क्यों शहर में अलग-अलग गामां के हों सैं बेबे, कौन किते तो भाईचारे में तो भाईचारे में तो थोड़ा बहुत कह दे, उड़े तो कह भी ना सकते। न्यू बोले, अम्मा, हमने तो डरते ना बताई। अर तो बोलना न्यू है कि भाईचारा में म्हारी इज्जत तो एक सै। हाँ, इज्जत तो एक सै। भाई तो डटनी पड़ेगी, हाँ, डटनी मारनी पड़ेगी, खून रहे हैं। और उड़े तो किते किते के रहे सैं वो क्या ना। हाँ, फिर बेबे ने बोला, चाला पाड़्या भाई, बहुत पछताया को हो, कसुता ए काम करया भाई, बालकां ने डांटा, मत रो बेटा, आ जाएगी तेरी मम्मी। फिर बेबे उन बालकां ने लेके ना वो तो अपना घर आ गया। गाम में आ गया, दादा दादी ने। दादा दादी तो रोको बनाओ रोटी बतेरी, सही बात है, उनकी बात की। वो तो बेबे घर आ गया तो उन्हें बोले के, के हुआ बेटा? के न्यू न्यू होगी माँ, चाला पाड़ दिया रे डाकण ने, देख वा भी गई बेचारी, और देख इब भी नहीं टकी, या तो बहुत निकम्मी थी। फिर न्यू बोले, बेटा उसने टोह के ल्या, चाहे कित तै ल्या। वो बेबे गया उनके ससुराड़ में। ससुराड़ गया। हाँ, ससुराड़ गया, जाके बोल्या के माँ जी, कित सै वा कमला? न्यू बोल्या के आड़े तो कोनी, उन्हें बताई भी नहीं है। अक न्यू मेरी बाड़ का बस्या रे, कति जिक्र नहीं करया। न्यू बोली के बेटा आड़े तो ना आई, फिर तो वा उसकी सहेली सै, मका उसके कंपनी की मालिक उड़े गई होगी। न्यू बोले, हाँ माँ जी, वा पहले भी कहती मैं नौकरी कर ली उसमें, फिर मैं नाट गया था। आ कित सै, उसने शहर का नाम बता दिया, कुछ शहर में सै बेटा, जा उड़े जा, पा जा तो। वो गया बेबे ढूंढता ढूंढता, वा उसकी सहेली क्यों ना मिल जा। वा न्यू बोली, जी वा कमला आई आड़े? अक हाँ आई, उसका गई ना बता रखी। अक चलो कोई बात ना। फिर न्यू बोले, वो कमरा ले रही सै, मेरे धोरे एक महीने रही थी, फिर उसने अपना कमरा ले लिया और वा तो अपने कमरे में रह सै। और वा तो गया बेबे, और वो जाके देख्या, ओहो, के रोया, के रोया, न्यू बोला, चाला हो गया, के हो गया? अक वा तो भाजगी ने, ओहो, कति चाला पाड़ दिया, बट्टा ला दिया अपना तो। ए तेरा भला, जिसा बेरा होए तो मैं उड़े रहूं, मैं क्या ना होए, बहुत पछताई। फिर बोली, न्यू बोला, चाल तू चाल। न्यू बोला, इब मने टाइम दे दिए, कदे वो आ जाए, फिर मने फिर काढ दिए। हाँ। फिर मैं के फिर मेरी नौकरी भी जावे। हाँ, मेरी नौकरी भी जावे। हाँ। न्यू बोला, ना, इब ना बड़न दूं। न्यू बोला, ना, फिर भी तू 5-7 दिन का मने टाइम दे। और 7 दिन हो गए, वा इब क्या ना आवै थी। फिर बेबे, फिर गया उसके धोरै, फिर उसने लेके आया, लेके आया, आ गया। छोड़नी पड़ी बेबे, सासू ससुर, हाँ। बालक है दो दो। ना चाल, जरूर चाल। आण के ने बेबे, बालक लाए छाती के, बालक भी रोए कसूता डाल, ओहो, चाला पाड़ दिया भाई उसने। हो गया न्यू साल 1.5 साल रहती ना। वो न्यू बोल्या कि कंपनी में कोई नौकरी नहीं, बच्चियां ने पाल और मेरे माँ बाप बुआ की सेवा कर। बोले, कोई आंट कोनी, मैं आप करूंगी सारा काम। वो तो पहले ही अच्छी थी। हाँ, वो तो पहले ही अच्छी थी, बहुत अच्छी थी। फिर बेबे वा 1-1.5 साल पाछे दरवाजा खटखटाया और उसके घर आले ने खोल्या और देख्या, कर तेरा भला हो जा रांड, तू क्यों? बस पायां में पड़ गई, रोवै, हाय मन्नै माफ कर दे, हाय मन्नै माफ कर दे, भाज जाए। माफ करण की हो थम? माफ करण को ना। काटण की हो, लेके भला सी मूछ दो ना सालियां ने। हाँ, न्यू बोल्या, कोई माफी नहीं, के ताड़ डगर जा। न्यू बोली, ना, मैं तो जा कोन्या, हाय मैं कित जा, मन्नै नहीं बेरा। और रखता था बेबे, थोड़े दिन तक दे सजे। हाँ, मता दिया। हाँ, बुद्धि भ्रष्ट और बगा दे हो ना। हाँ। फिर बेबे, और कोई देख ले। पीहर में, पीहर आले रखे नहीं, ना कोई ना रे रे माटी। और ना। हाँ, तो वो न्यू बोल्या, काट दे, डगर जा, नहीं तो पुलिस में जेल में गिरवा दूंगा तन्नै, हाँ। जेल में गिरवाऊंगा। फिर तो बेबे बावड़ी तो डगर गई। और बेबे इसी ना तो बहुत बुरा हाल करे सै बेबे, बहुत बुरा हाल सै। टाइम में माड़ा आके बता कितना बुरा। छोटे छोटे बच्चे ने छोड़ के ना डगर जा सर, वही इतने प्यारे लागते, वही इतने प्यारे। बुद्धि भ्रष्ट हो सै। बुद्धि भ्रष्ट हो जावे, बेबे न्यू कहा करे हैं। फिर वो दोनों जने अपना फिर पछताए जाओ, फिर के जब चिड़िया चुगी के, फिर कोई सहारा ना होता। तो सासू ससुर की तो बढ़िया सेवा करी बेबे, बढ़िया, मतलब वो पढ़े लिखे बच्चे बने हुए हैं, और के करेंगे। राम राम। राम राम।